15 अगस्त 26 जनवरी पूरे देश में बहुत धूमधाम से खुशी से मनाया जाता है बाबूजी। देश की आज़ादी के दिलाने के लिए हमारे देश के क्रांतिकारी नौजवान अपने जान की परवाह नहीं की, अपने जान दे दिए। नेताजी सुभाष चंद्र चंद्रशेखर भगत आज़ाद। लेकिन कहना बा नेताजी सुभाष चंद्र चंद्रशेखर आज़ाद भगत सिंह देश के खातिर जान गंवा दिए। कहना बा यही देशवा के खातिर गवौल जान अपना हो, यही देशवा के खातिर चंद्रशेखर आज़ाद सुभाष चंद्र भइल सपना हो, यही देशवा के खातिर गवाई दिहल जान अपना हो, यही देशवा के खातिर। भगत सिंह झूल गईले फांसी के झूलनावा, भगत सिंह झूल गईले फांसी के झूलनावा। आज़ादी दिलवल देश के जवानवा हो, यही देशवा के खातिर गवाई दिहल जान अपना हो, यही देशवा के खातिर। 26 जनवरी जिंदाबाद जिंदाबाद, 26 जनवरी जिंदाबाद। हमारे देश के नौजवान क्रांतिकारी जिंदाबाद जिंदाबाद। गायक अशोक यादव पप्पू सबको हार्दिक वंदन अभिनंदन कर रहा हूँ। नमस्कार, प्रणाम, जय राम जी।